अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां तव्हांजो प्यारो दोस्त अमानुल्ला। जीअं त मुंहिंजो यूट्यूब चैनल आहे जियो अमान जे नाले सां। अॼु जुमे जो ॾींहुं हुयो, घर हुयासीं, सोचियोसीं यार दोस्तनि जे लाइ हिकिड़ो व्लॉग जो वीडियो ठाहियूं ऐं जेको आहे त दोस्तनि खे कुझु पंहिंजो ॻोठाणो माहौल ॾेखारियूं। त दोस्तों अचो व्लॉग जे तरफ़ हलूं था, कुझु तव्हांखे सीन ॾेखारियूं था, कुझु ज़मीनूं वग़ैरह ॾेखारियूं। खजन जो बाग ॾिठो, ये असांजे खजन जो बाग आहे। हिननि जो जेको आहे त हाणे इंशाल्लाह मौसम अचण वारी आहे। कुझु ॾींहंनि जे अंदरि हे जेके आहिनि गोशा कढंदा, गोशनि खां पोइ हिननि में नर ईंदो, नर खां पोइ हिननि जो मेवो तयारु थी वेंदो। इंशाल्लाह जीअं वरी हिननि जो मेवो तयारु थी वेंदो असां तव्हांखे ॾेखारींदासीं। अॻिते हलूं था। असां घुमंदा आयासीं खजी जे बाग में। अॼु असां खजी जे बाग में हिकिड़ी नई शइ ॾिठी आहे, हिकिड़ो कुदरत जो कश्मो ॾिठो आहे, जंहिंमें असांखे त ॾाढो तजब थियो आहे। वरी बि तव्हां दोस्त ॾिसो ऐं राय दोस्तो हीउ ॾिसो, हीउ खजी जो वणु आहे, ठीकु आहे। हिन खजी जे वण में खबड़ जो वणु पैदा थियो आहे। दोस्तो हीउ वॾे में वॾो कश्मो आहे। कमंद जो जूस सभु पीतो हूंदो ऐं गंडेरी बि खाधी हूंदी। जेतिरो हिन कमंद में ताज़ो खाइण में जेको आहे फ़ाइदो आहे, ओतिरो जूस में बि न आहे ऐं कमंद जे गंडेरी में बि न आहे। छा आहे हिन में कीड़ा वग़ैरह हूंदा आहिनि, उहे बि जूस में गॾिजी करे ईंदा आहिनि ऐं हिन में घणा फ़ाइदा आहिनि। हीअ गर्मी खां बहितरीनु शइ आहे, ताज़ी। हाणे गर्मी अचण वारी आहे त तव्हां हिनखे ईअं ई करे फ़सुल में वञी करे खाईंदव त ॾाढो मज़ो ईंदो। त असां कोशिशि कयूं था हितां हिकिड़ो कुझु सुठो कमंद जेको आहे तव्हांखे पटे ॾेखारियूं था। लॻे ई सुठो थो। ज़बरदस्त मज़ो आहे। ॾिसो ताज़ो कमंद दोस्तों, असां खाई रहिया आहियूं। तव्हांखे बि दावत था कयूं, कॾहिं बि इंशाल्लाह चकर हणो, तव्हांखे बिल्कुलु ताज़ो कमंद खाराईंदासीं दोस्तों। त हेतिरो असां महिनत करे रहिया आहियूं तव्हांजे लाइ, सिर्फ़ु व्लॉग ठाहे रहिया आहियूं। त हिकिड़ो लाइक असांजो हक़ु आहे, हीअ लाइक असांजो हक़ु आहे। जे न वणे त